सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सुप्रीम कोर्ट कहलक कि जे मेरिट लिस्ट में आगे रहत ओकरा जनरल श्रेणी में आ सके है। रक्षा मंत्री राजनाथ सिंह समुद्र प्रताप के तट रक्षक बल बेड़ा में कैलन शामिल। भारत बनल दुनिया के सबला बड़गर चाउर उत्पादक देश, उ चीन के छोड़ देलक पाछे। महाराष्ट्र में एगो अइसन गांव हे जहां के आबादी तो हे 1300, बाकी उहाँ जन्म और मृत्यु प्रमाण पत्र बनावल गेल हे 27,000। एस टेट के रिजल्ट जारी कर देवल गेल। 57.96% अभ्यर्थी होलन है उत्तीर्ण। झांसी के पहिल महिला ऑटो ड्राइवर के लाश सड़क किनारे भेटायल। सेंसेक्स 322 अंक नीचे लुढ़क गेल। पिछलका 6 साल में 52,976 करोड़ के होलक है साइबर ठगी। बिहार के पूर्व मुख्यमंत्री लालू यादव के कोर्ट से राहत न भेटायल, सीबीआई देलक है नोटिस। गया जी में सोना लूट मामला में थाना अध्यक्ष के जमानत खारिज कर देवल गेल। वेनेजुएला से मादुरो के गिरफ्तार करके ट्रंप साधलन 3 निशाना, तेल, चुनाव और चीन। देश छोड़ सका है ईरानी प्रमुख खोमनई, अमेरिका चेतौलक है। जोहान्सबर्ग के बीएपीएस मंदिर में गुरु नीलकंठ वर्णी के 42 फीट ऊंचगर प्रतिमा स्थापित कैल गेल। बांग्लादेश में एगो हिंदू विधवा के साथे कैल गेल दरिंदगी और ओकरा पेड़ में बांध के ओकर बाल काट देवल गेल। गया जी में ट्रंप के फूकक गेल है पुतला। केदारनाथ मार्केट में विक्रेता सभे के जल्दिए भेटा सके है नया मार्केट कम्प्लेक्स। गया जी मगध मेडिकल कॉलेज में बनावल जाए नया कैंसर केयर यूनिट। करियादपुर दक्षिण बिहार बैंक के 7 गो ताला चोर काट लेलन, बाकी बैंक लूटे से बच गेल। आओ अब कुछ खेल के समाचार। एशेज के 5वां टेस्ट में जे रूट बनौलन 2026 के पहला शतक। ई बेर बांग्लादेश में आईपीएल के प्रसारण न करावल जाए। मलेशिया ओपन आज से। शुभमान और मंधाना के भी करावल जाए डोपिंग टेस्ट। पूर्व बिलियर्ड्स खिलाड़ी मनोज कोठारी के हो गए निधन और पंजाब में एगो कबड्डी खिलाड़ी के हत्या कर देवल गेल। ठंडा भी रहत, ठंडा से बचती। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।